लेकिन लव मैरिज का साइड इफेक्ट है। तो संगवारी हो, है ना, मेरा कुछ खेत खारी के रिसाय, मोर ठग के ना शादी करे हावे रे, और मैं से तब मतलब बोल दे मेरा, हेलो, हाँ जान, हाँ बाबू, हाँ सोना, तोर खेत नी कमाओं, ऐसे बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो हमन आज खेत, अब देखो मैडम जी खेत में काय डोहार डरे हवय। चरौटा के भाजी, चरौटा भाजी खात हवन। चरौटा भाजी नहीं होता, बोहार भाजी हरे यार। संगवारी हो, मोर मैडम जी ना बिकट खेत कमाथे, मैं देख रहा हूँ पहली बार तेंदू कोना में एकदम एक हम लट्टू हो गए, मैं लट्टू ही चला मांगना है कहिके। लेकिन लव मैरिज का साइड इफेक्ट है। तो संगवारी हो, है ना, मेरा कुछ खेत खारी के रिसाय, मोर ठग के ना शादी करे हावे रे, और मैं रोज के खेत आथों, रोज के रोज। काबर नहीं आए, बस संगवारी हो? अभी ना धान निकले चालू है ना संगवारी हो, त नहीं आथों, त ना रोज के दिन रात घर के काम, खाना वाना बनाना, साग वाग लहिनना, बहुत परेशान है संगवारी हो। मैं बता सकत हूँ, लव मैरिज कभी शादी मत करू, और ये मोला ठग के शादी करे हावे, और ना, है ना, बहुत झूठ मार रहा है। का झूठ बोल, देख भाई हो, अपन खेत खार ला नहीं कमाई, कमाई नहीं काला खाबो, हैं? गलत बोलत हूँ, कमाबे तबे खाबे भाई, अपन खेत खार ला नहीं कमाई यार। मतलब बोल दे मेरा, हेलो, हाँ जान, हाँ बाबू, हाँ सोना, तोर खेत नहीं कमाओं, ऐसे वो होथे यार, एक उम्र होथे वो सब चीज के, लेकिन समय के साथ साथ ढले लगथे। लेकिन ना संगवारी, हमर मन के शादी गजब कइस ना जान, love marriage and arrange marriage, कोनो पता घलो नहीं पाइस। तेंदू कोना में देखो, तहन मोहा आ गए मैं कर। अब नंदिया खंड में कैसे आ रहा है? ठीक है, बात एक आध दिन बताबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।